हे, आर्मी वाला मन के 20,000 हे, लेकिन ओमन मर जात हे, तो पर भी ओमन नहीं कहत हे कि हमर वेतन बढ़ा करके। एमन अपन बतात राय, तो आप मन सुन सकत हो, अउ बारीकी से सुनथन, आ जाओ। कोई सरकारी कर्मचारी के, हाँ, बेटा मन सरकारी स्कूल में पढ़थे? नहीं पढ़े। तो फिर ओमन सरकारी स्कूल के टीचर है। हाँ। वेतन बढ़ाओ करके हड़ताल करत हैं, हाँ, जबकि खुद के लिए। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के स्वागत करत हूँ आज के ब्रेकिंग न्यूज में। और आज मैं हरों आप मन के झलटू राम। और आज के मेन मुद्दा है, जनता जानना चाहती है, लेकिन साले ला मोच ला पता नहीं है कि जनता का जानना चाहती है। तो ऐसे ही हम आप मन के बताते हैं। तो संगवारी हो आप मन हम लेके साला है। बीच बीच में आके साले परेशान करत है। भाग बे साले। संगवारी हो, आप मन के अभी चलत जानते हो, अभी छत्तीसगढ़ में चलत शिक्षक मन के बहुत ही ज्यादा हड़ताल। तो आइए हमन उनसे बातचीत कर सकत हन कि ये बारे से उमन का बारे से मेन मुद्दा में उमन हड़ताल पे बैठे हैं और सुने हो बहुत दिन से बैठे हैं। तो आइए हमन लेके चलत हन आप मन ला सीधा उमन के पास। तो संगवारी हो, हमन अभी पहुंच चुके हैं हड़ताल वाले जगह पे संगवारी हो, और अभी हमन ओमन से पूछ सकत हन कि सरकारी कर्मचारी और शिक्षक मन से हमन बातचीत करबो कि हमन मेन मुद्दा में कि ओमन हड़ताल पे काबर बैठे हैं। तो आइए हमन वहाँ देखो, आप मन बैठे हैं वहाँ पर, आप मन देख सकत हो, और हमन अभी ओमन से बातचीत करबो, तो आ जाओ। संगवारी हो, हमन अभी बातचीत करबो सरकारी कर्मचारी एवं शिक्षकगण से कि ओमन मेन मुद्दा हड़ताल पे काबर बैठे हैं। तो आइए हमन उनसे पूछताछ करथन। तो आप मन हड़ताल पे काबर बैठे हैं? अरे बैठना जी। तो आप मन हड़ताल पे काबर बैठे हो? अरे बैठना जी, काबर बार बार उठो? तो आप सभी मन हड़ताल पे काबर बैठे हो? अरे ते बैठ, तो साले बार बार उठत हस, बैठत हस, उठत हस, बैठत हस, काय तोर यार? अबे साले रिपोर्टर, इतना दिन से बैठे बैठे मोला पाइल्स हो गए हे। माँ कसम होइस यार। कैमरामैन, कैमरामैन, जल्दी आओ, जल्दी, जल्दी। तो आप मन अभी देखो कि ये शिक्षक हर अभी बोलिस हे कि माँ कसम मैं अभी देखे हूँ मन के एला पाइल्स होइस कथे। तो ये कैसे जानिस एकर साथ में एला पाइल्स होइस कथे, ये हम पूछथन एला। तो आप मन बताओ, एला कैसे पाइल्स होए हे? जब ले हड़ताल में बैठे हे, ओकर चुत्तर ह महकत हे। आप मन कुछ बोलना चाहत हो? हाँ। कैसे हो संगवारी? तुमन मोर पोल ला खोलत हव। मैं सच कहत हूँ। तो आप मन देख सकत हो, यहाँ साले यहाँ शिक्षक शिक्षक के नहीं बनत हे, तो एमन हमर देश के लइका मन के भविष्य कैसे बना सकत हे? बोलत हे हमें पाइल्स हो गए बोलकर। तो यहाँ शिक्षक शिक्षक मन के यहाँ पर महाभारत युद्ध हो सकत हे। तो हम अभी यहाँ पर कैमरामैन ला बंद करत हन, कुछ देर बाद आप मन ला लेके चलबो सीधा मन के पास, मन के लड़ाई भिड़ाई बंद होए के बाद। तो आप मन हड़ताल में बैठे हो, तो आप मन के मांग का है? डीए और एचआरए चाहिए हमन ला। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो, पूरी करो। आगे वाले पूरी करो। पूरी करो, पूरी करो। पीछे वाले पूरी करो। पूरी करो, पूरी करो। तो आप मन जो ने हड़ताल में बैठे हो, तो आप मन देखो, आप मन हवा सरकारी कर्मचारी और शिक्षकगण, तो ये में लइका मन के भविष्य खराब होथे, स्कूल मन बंद हो चुके हैं, बहुत से कार्यालय मन के काम चीज ह ठप हो गए हे, तो एकर बारे से आप मन कुछ बोलना चाहत हो? हम कुछ नहीं बोलना चाहत हन, हमर मांगे पूरी करो। पूरी करो, पूरी करो। तो ये मन बोलत हे कि एमन के मांग ला पूरी करो, पूरी करो करके, और ये मन के वजह से अभी शिक्षकगण और सरकारी कर्मचारी मन के वजह से अभी बहुत से स्कूल मन ह बंद हो चुके हैं और पढ़ाई में भारी नुकसान होथे। तेकर बारे से मन कुछ बोलना चाहत हो आप मन? सरकार हमर मांगे ला पूरी कर दे, फिर हमन हड़ताल बंद कर देबो। हमू मन ला भी अच्छा नहीं लागत हे कि स्कूल ह बंद हो गए हे कके। और मोला डीए नहीं तो एचआरए चाहिए। तो ये हर तरह से हमर शिक्षक मन के राय और यही बारे से, हड़ताल बारे से अभी हमन बाहर के जनता से बातचीत करबो कि ओहू मन के का राय है। और शिक्षक मन के राय ला तो आप मन देख चुके हो, अब हम बाहर के जनता मन के राय ला देखबो। तो आप मन ला लेके चलत हन हमन सीधा बाहर मन के जनता के पास। संगवारी हो, हमन अभी आ गए हैं गांव घर ला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, वहाँ दे एक बच्ची हर, एक लइका है नान गुटी, ओह काची कुढ़ा खेलत है। तो हमन ओमन ला पूछ लेबो कि ओमन स्कूल नहीं जाके काची कुढ़ा कब खेलत है। तो आ जाओ। तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ एदे लइका हर काची कुढ़ा खेलत है। तो हमन आज एकर से बातचीत करबो कि ओमन स्कूल नहीं गए हैं। तो स्कूल कब नहीं गए हस गा नोनी? ओ, हमर सर जी मन हड़ताल करत हे, तेकरे बर हमन नहीं गे। स्कूल ह बंद हे। देख सकत हो, स्कूल ह बंद हे, ओकरे बर ये नानमुट लइका ह स्कूल नहीं गए हे, पढ़ाई हर एमन के भी बंद हे। और ये नोनी ह यहाँ काची कुड़ा खेलत हे, ते नानी ला हमन काची कुड़ा खेलन देथन। आइए, हमन दूसरा कोई मन से हमन बातचीत करथन। तो चलो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, अभी हमन आ गे न खेत खार, यानी कि हमन आप किसान मन के राय देख लेबो कि सरकारी कर्मचारी और शिक्षकगण के मन के बारे से ओमन के का राय हे। तो आप मन ले चलत हन, आप मन वहाँ तरीके हो मन। चलो, आ जाओ, उनके बातचीत करथन। तो सुना तो जी, सुना, सुना। ये अभी छत्तीसगढ़ में हड़ताल चलत हे, हाँ। सरकारी कर्मचारी और शिक्षकगण के, हाँ। तो आप मन के राय थोड़े दीजिए। सब ला रिटायर कर दो। अच्छा। 50,000 ऊपर वेतन हे। हाँ। फिर भी हड़ताल करत हे। हम, हाँ। किसान मन तो कभू हड़ताल नहीं करन। हाँ। हमन कभू कहन कि हमर पताल 50 रुपए किलो लो कहिके। नहीं कहन। इंडियन आर्मी साला वहाँ मरत हे, हाँ। शहीद होत हे, हाँ। ओमन कभू हड़ताल करिन हे? नहीं करिन। तो फिर हाँ। 20,000 में जान दे बर तैयार हो तैयार हे। हाँ। एमन के कभू जान जात हे मन के, कब स्कूल आत हे, हाँ। कब स्कूल नहीं आत हे, हाँ। कब तो पी पा के किंदरत हे। हाँ। 50,000 ऊपर वेतन हे मन के। हाँ। तो आप मन देख सकत हो, यहाँ दे आप मन के किसान मन के राय, एमन बिल्कुल ही सही कहत हैं कि 50,000 एमन के वेतन है सर जी मन के, जोन शिक्षकगण है, आर्मी वाला मन के 20,000 है, लेकिन ओमन मर जात हैं तो पर भी ओमन नहीं कहत हैं कि हमर वेतन बढ़ा करके। एमन अपन बतात राय, तो आप मन सुन सकत हो और बारीकी से सुनत आ जाओ। तो आप मन और कुछ बोलना चाहत हो? हाँ, बहुत कुछ बोलना है। हाँ, बोला ना। ये जो सरकारी कर्मचारी मन हैं, हाँ। ओमन के काकरो बेटा मन सरकारी स्कूल में पढ़त हैं? नहीं पढ़त हैं। हाँ, तो फिर अउ ओमन अपन के हड़ताल करके, हाँ। वेतन बढ़ाओ कहत हैं, हाँ। जबकि खुद के बेटा सरकारी स्कूल में पढ़ा नहीं सकत हैं। हाँ। का खातिर नहीं पढ़ात हैं? हाँ। काते ओमन स्वयं अच्छे से नहीं पढ़ात हैं। हाँ। तो अपन के बेटा ला अच्छे से नहीं पढ़ात हैं वहाँ सरकारी, हाँ। स्कूल में। हाँ, ये बात पॉइंट। प्राइवेट में पढ़ात हैं। प्राइवेट में पढ़ात हैं। हाँ, सही है। है ना? हाँ। अपन के बेटा ला भी पढ़ातीन, हाँ। सरकारी स्कूल में, हाँ। आ स्वयं जाके पढ़ातीन अच्छे से, हाँ। तो दूसरा के बेटा भी, हमरो बेटा भी अच्छे से पढ़तीन। हाँ। पढ़तीन। पढ़तीन। तो बहुत कुछ अच्छा अच्छा राय दिन है किसान भाई मन, और थोड़े बारीकी से हमन देख लेथन और थोड़े बारीकी से सुन लेथन एमन के और का राय है। बहुत ही अच्छा लगत है सुने में। तो आइए और पूछ लेथन। तो बताइए। मैं खुद एक ग्रेजुएट हूँ। हाँ। मोर असन बहुत जी, हाँ। किसान के बेटा मन बेरोजगार घूमत, जो कि ग्रेजुएट करके, एमए बीएड करके बैठे हुई हैं। हाँ। ओमन ला अगर हम कबो या सरकार बोलही, हाँ। कि ते पढ़ाए बर तैयार हस का कके, हाँ। ओमन 15-15 हजार, 20-20 हजार में काम करे बर तैयार हैं, पढ़ाए बर स्कूल में तैयार हैं। हाँ। जबकि 50,000 के टीचर मन अच्छे से पढ़ात नहीं है, फिर भी ओमन हड़ताल करत हैं। हाँ। है ना? हाँ। ओमन ला एक टीचर के जगह तीन टीचर आ सकत हैं। हाँ। बस सरकार के इतनी सोचना चाहिए, सरकार ला। हाँ। और अच्छे से अच्छे पढ़ा सकत हैं। हाँ। सब ग्रेजुएट है, मैं खुद अच्छे से पढ़ा सकत हूँ। हाँ। 8वीं क्लास तक ले तो आराम से मैं अच्छे से पढ़ा ली हूँ। हाँ। यानी कि मैं बच्चों मन के भविष्य बन सकत है। हाँ, आराम से। बन सकत है। हाँ। हाँ। ये तो मतलब आप मन तो बहुत ही अच्छा अच्छा बातचीत करत हो। आप मन कितना पढ़े लिखे हो? मैं खुद ग्रेजुएट हूँ। अच्छा। हाँ। और अभी एमए में अध्ययनरत हूँ। हाँ। एमए करत हूँ अभी। हाँ। तो आप मन खेती किसानी करत हो? मैं प्राइवेट टीचर भी हूँ। अच्छा। ये क्या बात करता है यार? तो कहाँ में पढ़ात हो आप मन? आड़ीबाड़ी में। आड़ीबाड़ी में पढ़ात हो? हाँ। अरे, ये तो बहुत ही बड़ा टीचर है सर, आड़ीबाड़ी में पढ़ाते हैं, देख लीजिए। ओ जय जोहार संगवारी हो। तहूँ बोल ना बे साले। नमस्ते। अबे लाइक करे बा बोल, लाइक करे बा। तो लाइक करिहा संगवारी हो और सब्सक्राइब भी करिहा, जोन जोन नवा आए हे तिमन, और कमेंट भी करिहा। ओती बोले बर नहीं आए मोला। तो संगवारी हो, ये वीडियो हर कॉमेडी पर्पस में बनाए गए है, लेकिन कॉमेडी के रूप में बहुत कुछ जानकारी है संगवारी हो। आप मन तो देख सकत हो अभी छत्तीसगढ़ में और बहुत कुछ कुछ शहर मन में, गांव मन में हड़ताल चलत है अभी, तो ओकरे चलते हम बनाए हन ये वीडियो ला। और आप मन तो जानते हो कि हमारे देश के आर्मी वाला मन कितना ही कम वेतन में अपन के जान ला दे बर तैयार हो जात हैं, और ये शिक्षाकर्मी वाला मन जो सरकारी कर्मचारी हैं, एमन हड़ताल करत हैं अपन के वेतन ला बढ़ाए के बर। तो जब अपन के सरकारी कर्मचारी के ला भी सोचत हो तो आर्मी वाला मन के भी सोचो, ओमन अपन के जान देत हैं, एमन का कुछ स्कूल में आराम से पढ़ात हैं। और किसान मन ला देख लो भाई मन, किसान मन अतना कड़ी धूप में, बरसात में, हर मौसम में अतना कमा के अन्न ला पूरा देश ला चलाते हैं। तो अगर आप मन ला करना है तो सरकारी कर्मचारी मन के का भाई, किसान मन ला भी देखो, करना है तो दोनों को करो। कैसे भाई मन? हाँ, हाँ, ये सब पर करना चाहिए, सरकार सबकी है, हाँ। किसान की भी। हम किसान मन ना भाई। हाँ, किसान। हड़ताल में आ जाबो ना। हाँ, किसान। भुखमरी में मर जहा।